नाज़रीन नवाखे ॿुधाईंदा आहियूं त सखर में प्रिया कुमारी ऐं जान मोहम्मद महर केसनि में अॻिभराइती आहे। पीर मोहम्मद शाह जो चवणु आहे। खे अपडेट कयूं पिया। सखर में प्रिया कुमारी ऐं जान मोहम्मद महर केसनि में अॻिभराइती आहे। पीर मोहम्मद शाह जो चवणु आहे नसरुल्ला कडाणी ते हमले में मुलविस वाबदारनि खे गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वेंदी। डीआईजी सखर जो चवणु आहे जान मोहम्मद महर केस में वॾी अॻिभराइती आहे। जल्द क़ातिल गिरफ़्तार कया वेंदा। पीर मोहम्मद शाह जो चवणु आहे प्रिया कुमारी केस में भी अॻिभराइती आहे। जल्द ख़ुशख़बरी मिलंदी। पीर मोहम्मद शाह जो इहो बि चवणु आहे। नाज़रीन फारूक सुमरो खां इन जा तफ़सील मालूम कंदासीं। जी फारूक, इन बाबति कहिड़ा तफ़सील आहिनि? जी मानूर, बिल्कुल संग्राम मां अगवा थियल मासूम प्रिया कुमारी मुतलिक डीआईजी सखर पीर मोहम्मद शाह जो चवणो हो त प्रिया कुमारी वाले केस में अॻिभराई थी आहे। जल्द ख़ुशख़बरी ॾिनी वेंदी जॾहिं त साफ़िन पारां हिन वक़्त ताईं शहीद जान मोहम्मद महर जा कातिल गिरफ़्तार न थियण वारे सवाल के जवाब में डीआईजी सखर पीर मोहम्मद शाह जो चवणो हो जान मोहम्मद महर केस में वॾी अॻिभराई थी आहे ऐं जल्द जान मोहम्मद महर जे क़तल केस में जेके घुरिजल जवाबदार आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कियो वेंदो। मीरपुर माथले जे सहाफ़ी नसरुल्ला गडानी मथां कातिलाने हमले मुतलिक़ पुछल सवाल के जवाब में डीआईजी सखर जो चवणो हो त नसरुल्ला गडानी जो ब्लाइंड केस आहे। असांखे कुझु सुराग मिलिया आहिनि, उन ते कमु करे रहिया आहियूं। उमेद आहे त नसरुल्ला गडानी मथां कातिलानो हमलो कयल जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करे कानून जे कटहरे में ठीकु आहे फारूक सुमरो, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।